माननीय भैया व्यास डॉक्टर DN सिंह बानी बहुत बढ़िया अपन अदा करके और लाल भाई गईले हमार राजन भैया हृदयानंद भैया भिखारी सारी भैया दुनिया पूरे कोरस पर हमार बड़ भैया बड़ी सुंदर भरत शर्मा के द्वितीय स्थान प्राप्त कर रहल बानी माननीय व्यास मनोज शर्मा जी सब लोग टीम भरल बा लोग हमनियों के गावे आइल बानी जा आशीर्वाद दे जा रुक्मिणी हरण भगवान कृष्ण कन्हैया रुक्मिणी के विवाह हमनी के गा रहल बानी जा बड़ा बढ़िया एगो लयदारी गौले ह अवध लाल भाई हमरा कहले कि तू दलाल हव हाँ तो रउआ तो लाल है नहीं है इतना महंगा रउआ बिकाई ले कि खरीदनिहार लोग पाछे भाग जाला चलिए एगो हमहू गावतानी जा ओइसन मत गाई जौना से समाज में गलत प्रभाव पड़े तनी ध्यान दिए अवधलाल भाई बड़ी ऐठल ऐठ के बैठ गइल तो ये ऐठल कौना काम के बा काजी नाम हमार वकील ह हम जज के सामने इतना बहस करब कि जज मजबूर होके बेल दी ना मन बता जेल दी आ जेलों में खचराई करब तो सेल दी आ वहू से ना मन बता 3 नंबर में धके वाह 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 तनी अब हमरो गाना पर ध्यान दी रउआ सब है ये सामाजिक भजन है आध्यात्मिक भी भजन है अरे भुलाई भाई जी हो अरे भुलाई भाई जी ना बोलाई भाई जी तभी ना काम के राम के हरदम बोलाई बिना काम के राम के हरदम बोलाई मती जी बिना काम के राम के हरदम बोलाई मत जी करी मालिक के भुलाई मत जी ये खाली अपने करी मालिक के भुलाई मत जी से परियार के भैया ज्योति कर्जा देब दीही दीही ना दीही फिर बाद में अपजस लेब बिना सोचले काम जो करब जग में होई हसाई मिचौनी बीच बिचौनी सब जाई भुलाई सहित कहित न होखे ओइसन गाई मत जिए अवधलाल भाई साहित कहित न होखे ओइसन गाई मत जी खाली अपने करी मालिक के भुलाई मत जी प्रभु के भुलाई मत जी
बुझाई कि गंजरा के एथी के ने होखेला। 9 आदमी से भूल के विरोध ना कइल जाला। रामायण में रामचरितमानस में गोसाई जी लिखले बानी, 9 ही विरोध नहीं कल्याणा, शास्त्री मरमी प्रभु सटधनी वैद बंदी कवि मानस गुनी। एकरा से कभी विरोध ना करे के चाही। आ तू तो जगह से मन करता ओकरे से लड़ाई ना देता रहो। 9 लोगवा से भूल के भैया विरोध करे मत कोई। चुंगला चोर से प्रेम बैर दोनों में क्षति होई। क्षति होके वही जाए भैया भूल के मत जाए। जहवा मनवा ना करे वही जा मत कुछो खाई। जो नहीं पचे वैसन खाना खाई मत जी। जो नहीं पचे वैसन खाना खाई मत जी। खाली अपने करी मालिक के भुलाई मत जी। खाली अपने करी मालिक के भुलाई मत जी। बात समझब केहू न तोहरा डांटे। समय बाउर राउर हो जाई त हाथी पर कुत्ता काटे। राम नाम के माला ले लो बात रख मन गोई। भजले तरन न होई चाहे होई कोई। जौन मेहनत से कमैनी उ कमाई मत जी। जौन मेहनत से कमैनी उ कमाई मत जी। खाली अपने करी मालिक के भुलाई मत जी। करी मालिक भुलाई मत जी। खाली अपने करी मालिक भुलाई मत जी। ए भैया रुक्मिणी के ने मन बा कि हम कन्हैया से बियाह करी। लेकिन रुक्मी के मन बा कि हम जब बियाह कराई तो शिशुपाल से कराई। उनकारी जरासंध के अगुवाई में पौंड्रक शिशुपाल कृतवर्मा दत्तवक्र सारा के जुटा ले बा। एक तरफा कर ले बा जरासंध उनकारी सेना सजा दे बा। बातचीत हो गई, दुल्हा भी बन गई शिशुपाल। एनेकारी देखली रुक्मिणी जे हमार काम गड़बड़ा जाई तो एगो पाती लिखली। अतना ना बड़ाई नारद जी से चाहे लोग जब बैठे तो सभा में चर्चा खाली कन्हैया के होखबे करे। कन्हैया ऐसन बारन मधुसूदन मदन मोहन मुरारी उनकर नाम के ना जानेला। दुनिया में खाली भला ये कर रहल बड़े। इतना बतिया सुनली रुक्मिणी तो उनको मन में लालसा जाग गई। सार संसार के आधार साम राम कही के कृष्ण लीला हम गाइले। ए हो गुरु जल सवर परमेश्वर के इच्छा से उहे हम बोलब जौन रउआ भीतरी से बताइले।
रुक्मिणी चर्चा सुनले बारी एगो पाती लिखा तारी वही अपना सखी लोग से कहत तारी कि कैसन बारन मदन गोपाल सुननी देखती तानी चाल कैसन बारन मदन गोपाल सुननी देखती तानी चाल कैसन बारन मदन गोपाल सुननी देखती तानी चाल यशोधाया देवकी के कुमार हवन उत वासुदेवानंद के कुमार हवन प्रेम करे वाला बड़का ठेकेदार हवन प्रेम करे वाला बड़का ठेकेदार हवन जेकर चर्चा दुनिया में सगरो नटवर नागर गुने आगर हवन हमर जेकर चर्चा सारा दुनिया में सगरो नटवर नागर गुने आगर हवन हमरो उत्तम मीडिया न साचो उत्तम मीडिया न साचो पत्रकार हवन प्रेम करे वाला बड़का ठेकेदार हवन प्रेम करे वाला बड़का ठेकेदार हवन बाती लिखली बड़ाई सुन के लिखले बारी कि जेकर चर्चा करे सगारो जबाना जेकर चर्चा करे सगारो जबाना सुन दिल मोर दीवाना हो गए जेकर चर्चा कर सगारो जबाना सुन दिल मोर दीवाना हो गए रुक्मिणी कहता रे चाहे होई है उनसे शादी चाहे होई है बर्बादी चाहे होई है उनसे शादी चाहे होई है बर्बादी ओकिल के दिल चाहे जई है जेहल खाना ओकिल के दिल चाहे जई है जेहल खाना सुन दिल मोर दीवाना हो गइल ओकिल के दिल चाहे जई है जेहल खाना सुन दिल मोर दीवाना हो गइल रुक्मिणी सोचली हमार बात कन्हैया तक कैसे पहुंची सोचली उपाय ढूंढा सोचली कि ब्राह्मणे पर शक लोग कम करेला आ बढ़िया बढ़िया काम ओहिजा से हो जाला कौनो राजा के कौनो काम करे के होखेला तब ब्राह्मणे के अगुवाई कइल जाला एगो पाती लिखली लिख के हाथ में विप्रदेव के देलिया कहली कि हम कम लिखले बानी रउआ तनी ज्यादा बना के कन्हैया से कहे अगर जो उनका से बियाह होई तो हम रहे अगर जो उनका से बियाह ना होई तो हम बचे बुचे ना अब है पाती लिखली भाव लागल अरे बभनु के जतिया विप्रे विपत्ति के संगतिया अतना बतिया रे कहि के हाथवा में अरे लिखल दे लिपतिया अतना फतिया कहि के और बभनु
संहतिया या तना बतिया कही के हाथवा में लिखल दे लिपतिया या तना बतिया कही के कहतारी रुक्मिणी लिखल बाटे पाती लिखल बाटे पाती लिखल बाटे लिखल बाटे पाती लिखल बाटे पाती लिखल बाटे पाती छाती दिल के दर्पण में ओइ बतो बचई बना तो मर भागवन में मर भागवन में बेटी है दल्लह पर सुतीले सुंदर कपड़ा पहनिले लेकिन सब सुंदरता भुला गइल बा कन्हैया अगर जो है तो हम बचब ना तो ना बचब कांटा जस बिछावन लागे कांटा जस बिछावन लागे ध्यावती न रतिया या तना बतिया रे कही के लिखल दे लिपतिया या तना बतिया कही के रुक्मिणी कहली उहे पार करी है हवन भवसागर के मलाह भैया शिशुपाल के संग में कर दी है बियाह कर दी है बियाह बतिया रे कही के हथवा में लिखल दे लिपतिया या तना बतिया कही के रुक्मिणी में लिखले बारी एक कन्हैया हमनी के खानदान के हमनी के गांव के हमनी के जवार के हमनी के कुल के नियम बा कि जहिया लड़का चाहे लड़की के बियाह होखेला गांव के मंदिर बाहर बा देवी माई के ओहिया पूजाई खातिर जाले शिशुपाल बारात लेके आई द्वार पर लागी लेकिन हम पूजाई में आए ओहिजे से हमरा के भगा के लेके चल दी रुक्मिणी के बाद चिट्ठी लेके विप्रदेव पहुंचल बानी द्वारिका में कन्हैया के हाथ में मिलल कन्हैया दारू के कहे कि रथ जल्दी सजाओ वो पतिया में का लिखल है कि गांव के बाहर एगो मंदिर देवी माई के अरे गांव के बाहर एगो मंदिर देवी माई के आओ एक कन्हैया हमके ले चलो भगाई के कन्हैया हमके ले चलो भगाई के तोर हमरा बाटे खाली रुख में अपना भाई के अवधलाल भाई तू हो तो अवधलाल नु बाड़ो अवधलाल बाड़ा कि तू कंगाल बाड़ो भूचाल लेके उतरी वकील भाई हमारा खाली डर बाटे रुखमी अपना भाई के अरे आओ ये कन्हैया हमके ले चलो भगाई के अरे आओ ये कन्हैया
हमके ले चलो भगाई के। कन्हैया जो पाती के फर ले तो कहले कि हमरा खातिर एक डेग आगे बढ़ेला, ओकरा खातिर हम 10 डेग आगे बढ़िले। हमरा के एक खाली लोग याद करेला, हम ओकरा के 10 साली याद करिले। भक्त हमरा के याद करके तो देखो। दारू रथ जल्दी सजाओ। आ कहले और पढ़कर के खतवा कान्हा भइले याला बतावा दारू का रथवा ले आवो। चलो ये वही अरे देखा दिया वकतवा दारू का रथवा ले आवो। रथवा ले आवो। चलो यो भी देखा दिया वकतवा दारू का रथवा ले आवो। पहले वाह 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 भिखारी भैया पीतम्बर पियरी पीतम्बर पियरी और पियरी पीतम्बर हो हमरा पियरी पीतम्बर हमरा देह पर सजाव दारू का रथ ले आवो। मोरवे लगाओ दारू का रथ ले आवो। राजन भैया हृदय भैया तनी घोड़ा के रथ जौन चलता दारू खींच रहल बा टप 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 तनी हकाए त बुझा जे राजधानी एक्सप्रेस हावड़ा से दिल्ली जा रहल बा। जिया जिया राजन भैया हृदय भैया है पहुंचल बा राजा भीष्मक के बेटी जहां कुंडनपुर में मंदिर में पूजा करे खातिर बलबारी देखा तारी की जहां रुक्मिणी बारी चारों तरफ से सेना बा, ओकरा अंदर सियानी बारी, ओकरा अंदर सखी बारी, ओकरा अंदर हाथ में आरती के थाली ले ले रुक्मिणी बारी। फिर भी कन्हैया पूछले कि जे हमरा के पतिया लिखले बा हमरा के दिल जान से चाहत तारी उ एमे के बारी। रुक्मिणी कहली जे रउआ के है, कहले कि हमरा मोर पांख से चिन्हला, हमरा पीतम्बर से चिन्हला कि हम के हई। मदन मोहन मुरारी गिरभरधारी नटवर कन्हैया कृष्ण 1000 में जौना नाम से पुकार ले वो हम उहे बानी। तो कहले कि हम रुक्मिणी बानी। तो कहले कि ओहो कहतानी कि सबले सुंदर तू काहे बारू, बीच में काहे बारू, घबरा मत कि दिल मिल गइल तोर कान्हा मुरली वाला से। दिल मिल अधुन है कि दिल ले गया परदेसी उसे रोकना था, क्या होगा होगा होगा। कन्हैया कहले कि दिल मिल गइल तोर कान्हा मुरली वाला से, नंदलाल के लाला एगो ग्वाला से। दिल मिल गइल तोर कान्हा मुरली वाला से, नंदलाल के लाला एगो ग्वाला से। रुक्मिणी पहले हमार तू हो जा पूर्ण रूप से, अभी आधा भइल बारू, हमरा डर नइखे हो
हमरा डर नहीं खे तोरा भाई अपना साला से, हमरा डर नहीं खे तोरा भाई अपना साला से, नंदलाल के लाला एगो ग्वाला से। हमरा डर नहीं खे भाई अपना साला से, नंदलाल के लाला एगो ग्वाला से। रुक्मिणी से कन्हैया कहले, रुक्मिणी पहले तू हमार हो जा, मंदिर में से 2 माला कन्हैया ले ले, एगो रुक्मिणी के हाथ में दे ले, एगो अपने ले ले। कहले पहले तू हमरा के पहनाओ आ हम तहरा के पहनाई, बिना पहनौले तू हमार होइबू ना। जब तारा के हम पहना देब नु तब पूर्ण रूप से तू हमार हो जाइबू। तब है एगो माला रुक्मिणी ले ली आ एगो कन्हैया ले ले। रुक्मिणी पहनौली, कन्हैयो पहनौले। जब गंधर्व विवाह हो गई, कन्हैया हाथ पकड़ ले, कहले कि चलो जब तू हमार हो गई तो दुनिया में के बाजे हमरा हाथ से तार हाथ छुड़ा ली। रब ने बनाया तुझे मेरे लिए, तुझे मेरे लिए। हे रुक्मिणी तारा पता होई चाहे ना होई, तू लक्ष्मी बारू हम विष्णु हई। ई बतिया नारद जी बार बार तरह से कहले हुई है। इतना बतिया जब रुक्मिणी या कन्हैया में बात होत रहे, सखी लोग कहली कि आई है जैसन दुल्हा वैसन दुल्हन, जैसन दुल्हन वैसन दुल्हा। एगो खिस्सा हमरा याद पड़ गइल ओहलाल भाई पर। इनके ऐसन बड़ा ईमानदार एगो आदमी रहे, बड़ी ईमानदार आदमी। इतनी ईमानदारी में बड़े आगे न बढ़े, काहे कि तनी इनकर चाल ढांचा जोन बानू। 1 कुंटल गेहूं ले ले कोरोना के जो लॉकडाउन चल रहल है, एगो अपना संगहतिया से कहले कि ये भाई चैत में कटाई बैसाख में तारा के दे दे हम। आ ले ले वो दे दिलस बेचारू। आ जब 5 किलो के बटखारा तराजू लेके गइला एगो बोरा, कहले कि अवलहल भैया। तो सबसे पहले इनकर मेहरारू निकलली आ कहली कि का बात कहले कि हमार जौन ले ले बारन ऊ दिहे कि रउए हमरा के दे हम। कहले कि का चीज हमरा तो पता नहीं के, तो 1 कुंटल गेहूं लेके आई बारे। कहले कि तले सुन के आइले, कहले कि आई हो दादा ई तो खतरा करे लगले, ई तो हमरा देवे के बा, ई तो मांगे लगले दूसरा जगह। तो गेहूं ले आइले 10 किलो गेहूं ले आइले। तो जिनका के गेहूंवा देले रहे, कहले कि महाराज 1 कुंटल गेहूं ले के बाद 10 किलो। कहले कि जोखा ना पहले एकरा के जोख लो, ओकरा बाद हम ले आवतानी नो। ई कहले जे 1 कुंटल ले ले बाड़ा नो, तो कई कहले जे हां ले ले बानी, जोखा पहले एकरा के। तो वो बेचारा तराजू के पल्ला जब भिरौल तो कहते खबरदार पल्ला चीत के हम ना जोखे दे हम। तो कहले कि रे मर्दवा तो कैसे जोखी, तब पल्ला पोट के जोख। तो हल्ला होकत रहे कि कहे कि हम चीत के ले माई, कहस कि हम पट के दे हम। ये हल्ला चलत रहे। चले 4-5 गो इनका गांव के लोग आ गए बुद्धिमान। कहले कि भाई का चीज के हल्ला चलता। तो कहले कि देखी ना 1 कुंटल गेहूं ओहलाल सानी ले ले बारे, आई गेहूं हमार देवे के बेरा आना कानी करत रहे। कहले कि तो का बात बा, काहे नहीं खदे जी ले ले बारा। तो हां ले ले तो मानी 1 कुंटल देत काहे नहीं ख। कहले कि हम तो देता ही बानी, लेकिन ई चीत के ले के फेर बारा हम पट के दे के बानी। कहले के सोने ना पल्ला चीत के जो खाई और ना पल्ला पट के जो खाई, तारा दोनों आदमी के मंजूर बा, हम पंचायत फैसला कर दी। तो इनको से टॉपल इनका 4 गो गांव के आदमी रहे लो। कहले ना पल्ला चीत के जो खाई मंजूर बानो, जे दिले रहे गौमा कलस कि हाँ फैसला कर दी। कैसन बेईमान आदमी के हाथ में पड़ गई बानी। तो कहले कि ना पल्ला चीत के जो खाई और ना पल्ला पट के जो खाई, पल्ला के खड़ा कर दो लोग 1 कुंटल गेहूं जो खा लोगन। बाप रे, उनको से टॉप इनका गांव के लोग बा, ई तो पट पर कुछ गेहूं मटबो करी, आ ई खड़ा पल्ला पर जीवन भर 1 कुंटल जो खाई त ना उठी। वही में कई बारे सखी लोग कहली कि कन्हैया के कौन नाते बियाह हो जाई, पाहुनों के नाते आई है ई जोड़ी बन रही। लेकिन उन्हें कारी जरासंध था पर पूरा सेना के अध्यक्षता करके आशी सुपाल सबके बराती साज के आई बा। सखी लोग कहली कि ये कन्हैया यहाँ से भाग जा। तो कन्हैया फेर रथवा पर से कूद गई आ कूद के जाके हाथवा धो ले तब भाव लाग
गइल। अरे छोड़ दिहल राथवा या कूद के धैले हाथवा या कहे लगले ना। छोड़ दिहल राथवा या कूद के धैले हाथवा या कहे लगले ना। हमर अलग बाट जातवा या कहे लगले ना। हमर अलग बाट जातवा या कहे लगले ना। कन्हैया कहले कि अलग बानी तो का बानी तू बारू राजी तो मार दे हो बाजी। का करी है मुल्ला पंडित का करी है काजी। तू बारू राजी तो मार दे हो बाजी। का करी है मुल्ला पंडित का करी है काजी। छोराई जे हाथवा ओकर छोराई जे हाथवा ओकर देखबावा कतवा कान्हा बतवा कहले ना। अलगा बाटे हमार जतवा कान्हा बतवा कहले ना। कान्हा कहले उहो बतवा कान्हा बतवा कहले ना। हमार अलगा बाटे जतवा कान्हा बतवा कहले ना। पटमौर बंधले बा माथ पर मौरी पहले बा शिशुपाल कहले हाय देखो बियाह करे हो मनिया सामान लेके ही भागल जाता। अकल के माखन चोर अरे सारी चोर रे पहले माखन चोर छोट चोर रहले अब ओकरा से प्रमोशन कइले त सारी चोरावे लगले। मन चोर अब हइल किडनैप करे लगले बड़का किडनैपर हो गइले त नारी चोरावे लगले। कहले भाव लागल सबला बनके आबला पर सबला बनके सारी रंग मत जमावा सारी चोरऊ हो। अरे सारी चोरऊ हो रोक पहले अरे लड़के फरियावा सारी चोरऊ हो रोक पहिले लड़के फरियावा। आबला पसबला बनके आबला पसबला बनके रंग मत जमाओ रंग मत जमाओ सारी चोरऊ हो पहिले रोक लड़के फरियावस। कन्हैया कहे रोक हम ललकार बर्दाश्त ना करिले। अवधलाल भैया तू पहले गौला हो धुनवाया गई। तू जो चले गए तो अरे होगी बड़ी खराबी। तुझे दिल में बंद कर लो दरिया में फेंक दो। वक्र लागल चिल्लाए शिशुपाल चिल्लाए लागल हमरा जौना दुल्हन से बियाह होई हई देखो बियाह से पहले लेके भागे लागल। तो कन्हैया कहले मानो बतवा घुमा द रथवा अरे बढ़ा द तनिका चाल के। कन्हैया कहले बढ़ाओ चाल दारुक जन्नत से सेना आ रहल बा ओ नहीं महाराज के मुंह घुमाओ। पहले ने समझ ली ओकरा बाद है आगे बढ़ब जा। मान बतवा घुमाव रथवा बढ़ा द तनिका चाल के। दांत वक्र के दांत खाटा करो पता चली शिशुपाल के। दांत वक्र के दांत खाटा करो पता चली शिशुपाल का। पता चली अवधलाल के यो बुझिए जो सही कैसन से भेंट भइल बा है। 10 रुपया के बीरी नारी हा नारी जाने दुनिया सारी बिना प्रेम के ले जइबो तो महंगा पड़ी भारी।
जइब तो महंगा पड़ी भारी किल के कील चली तो हमार जब कील चली कील किल के कील चली तो छेद दिक्कत ना ढाल के दांत वक्र के दांते खाटा करो पता चली शिशुपाल के दांत वक्र के दांते खाटा करो पता चली शिशुपाल के जब कहले कि पता चली शिशुपाल के उन्हें सेना पूरा सजले बा माथ पर मौरी बा वो मौरी के बीग देलक बिहुती कपड़ा रहे नोच के बीग देलक शिशुपाल कहले कि अब जी के का करब एहिजा से खाली जाब अपना गांव में मुंह का देखाब लोग हमरा के शिशुपाल के वीरता में गिनेला हमरा राम से जेकरा कंपन उठ जाला हमहू एगो बरलहीन वाली शिशुपाल उन्हें से पूरा घेरले बा आ सखी लोग कहल कि कन्हैया भागो पाहुन के नाते कबो कबो अइबो जइबो तो हमनियो के देखत रहे दर्शन करे कि कहतारी रुख में नीचा हतारी अरे नंद कुमार के भागो झार के रुख में नीचा हतारी नंद कुमार के भागो झार के पाछे देखो होने सार के भागो झार के देखो होने सार के भागो झार के रुखमियो होता भावर के छाता पर मार देल ढेला भगवत बचब सुनो ए छबीला कन्हैया अरे हम कहतारी लेके भागो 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 रुक्मिणी के रुक्मिणी कहतारी लड़ाई मत करी रउआ अकेले बानी ताले बलिराम जी सुनले कि कन्हैया चल गई बारे तो पूरा जदुवंशी सेना लेके आई बारे आइले कहले कि कन्हैया अकेले पड़ जाई है काहे कि एकरा पहलहू गई रही से हमनी के राजा भीष्मक के दरबार में जहिया स्वयंवर भई रहे स्वयंवर खटपट हो गई अब की मामला गड़बड़बे करी भावर के छाता पर मार देल ढेला भगवत बचब सुनो ए छबीला सामरक्षा करी है किशोरी कुमार के भागो झार के करी है कि किशोरी कुमार के भागो झार के ए अवधलाल भाई कहला कि ऐसा ही गाव एगो एहिंग लड़का एक मंदिर के सामने बगल में जाके लघु संख्या करत रहे तो जब एगो जाके बढ़िया आदमी कहे रे ई का करत रे तोरा बुझात नहीं खे कहले कि हमरा बुझात नहीं खे तारा बुझाता कि ना कहले कि था ऐसा ही कइल जाला कहले कि मरद बड़ा तो तू ऐसा ही कह के देखाना दो वही लेके हमारा अवधलाल भाई बारे अब बताइए एगो तो ई गिर रही बारे हाँ चलाक बारन पूरा चलाक बारन जब एने गाड़ी से आमने सामने सेना भिड़ल कन्हैया कहले कि अब हमरा के भीड़ के जाए मत द अब एने पहले सामने करे द दोनों सेना के जदुवंशी सेना के आओने गाड़ी जरासंध के सेना शिशुपाल दातवक्र पांडरख शाल्व रुक्मी सब भिड़ल बा आने कारी से जदुवंशी सेना कन्हैया के साथे भिड़ल बा भाव लाग गइल तो दोनों सेना अरे दोनों सेना के चले पसीना दोनों सेना के चले पसीना दोनों सेना के चले पसीना तो लोहा के चबीना चबावे के पड़ी दोनों सेना के चले पसीना लोहा के चबीना चबावे के पड़ी दोनों सेना के चले पसीना लोहा के चबीना चबावे के पड़ी दोनों भाई दोनों सेना के चले पसीना लोहा के चबीना चबावे के पड़ी हथिया के पानी झमाझम बरसे हथिया के पानी झमाझम बरसे ओ सही बरसावे के पड़ी हथिया के पानी झमाझम बरसे ओ सही बरसावे के पड़ी
जदुवंशी जरा संत के सेना आमने सामने भिड़ावे के पड़ी। जदुवंशी जरा संत के सेना आमने सामने भिड़ावे के पड़ी। अब भागी भगाई जियत घरे जाई, भागी भगाई जियत घरे जाई, लड़ियों का राके मुआवे के पड़ी। भागी भगाई जियत घरे जाई, लड़ियों का राके मुआवे के पड़ी। हरी के लीला हरी है जनी है, बाकी साहनी वकील के गावे के पड़ी। हरी के लीला हरी जनी है, बाकी साहनी वकील के गावे के पड़ी। आ सारा शक्ति भक्ति में बाटे, सारा शक्ति भक्ति में बाटे, सारा शक्ति भक्ति में बाटे। ई गागा के सबके बतावे के पड़ी। सारा शक्ति भक्ति में बाटे, ई गागा के सबके बतावे के पड़ी। आँख लाल लाल कन्हैया कर ले, आँख लाल लाल ओने से कहा गया मां खंचो, ऐ जदुवंशी, ऐ ग्वाला, आँख लाल लाल करके कन्हैया कहे लगले। लाल लाल आँख के बोले लगले बात कहले ग्वाला के। आओ देखाव लोग अपन औकात कहले ग्वाला के जात। आओ देखाव लोग अपन औकात कहले ग्वाला के जात। कहले पुतना दूधवा पियावे अइली, पुतना लड़का में दूधवा पियावे अइली। मर गईली उहो सुर धाम गईली। आघासुर बाघासुर नकटासुर सब अइले। चनुर मुष्टिक हाथी के साथी मारल गईले। अरे हमारे मामा कंस कइले धर्म पर आघात कहले ग्वाला के। मार देनी सीना पर धर के लात, मार देनी सीना पर धर के लात। अरे हम धर्म के रक्षा करे वाला के हम भलाई करिले, सहायता करिले, जे धर्म के क्षति पहुंचावेला हमारा अपन काहे ना होकी। हमार माँ में कंस रहले, लेकिन छाती पर लात धके मार देनी। आए वाला समय में हमार भगिनो गलत करी, धर्म के क्षति पहुंचे लगी, ओकरो के मरवा दे। हम अभिमन्यु के मरवा दिले सुभद्रा के बेटा के चक्रव्यूह में। कहले कि यही लेना अवधलाल भाई, भगवान कन्हैया कहले कि हमार जाते अगर जो करहर करे लागी तो समय आई तो आपस में टकरवा के ओकरो के मरवा दे। हम जौन प्रभास क्षेत्र में आपस में टकरवा के 56 करोड़ जदुवंशी के मरवा दिले। भगवान कन्हैया के कहना बा यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम महाधर्मस्य तदात्मनं सृजम्यहम् परित्राणाय साधूनां दीनासाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि जुगे जुगे। हमारे मामा करे लगले धर्म पर आघात कहले ग्वाला के जात। मार देनी सीना पर धारी के लात कहले ग्वाला के। सीना पर धरी के लात कहले ग्वाला के। अवधलाल भाई तो से सियार जंगल छोड़ के शहर में आइल बा। मोरे खातिरी हो अब तक घबराइल बा। देख के सहनी के समाज चिहाइल बा। खातिरी हो लौरे अब तैयाइल बा। ना मनबा तो कर दे हम पान के बरसात कहले ग्वाला के। आवा लोग आवा आवा देखावा लोग अपना बात कहले ग्वाला के। आवा देखावा लोग अपना बात कहले ग्वाला के। जात झूठों के गाल बजाओ, नाम बा अवध
झूठो के बजावे लो